নমস্কার প্রিয় দর্শক ও শ্রোতা বন্ধু, আজ আমরা শ্রবণ করব মা লক্ষ্মীর এক অত্যন্ত শক্তিশালী অর্থপ্রাপ্তি মন্ত্র। এই মন্ত্রটি শুধুমাত্র একটি মন্ত্র নয়, এটি সমৃদ্ধি, সৌভাগ্য, শান্তি ও অর্থ আকর্ষণের এক মহাশক্তিশালী মাধ্যম। মা লক্ষ্মী হলেন ধন, ঐশ্বর্য, সৌন্দর্য ও সৌভাগ্যের দেবী। যেখানে মা লক্ষ্মীর কৃপা থাকে সেখানে কখনো অভাব স্থায়ী হয় না। তিনি হলেন কমলালয়ে অধিষ্ঠিতা, অর্থাৎ পবিত্র হৃদয়ে তিনি বাস করেন। যে ব্যক্তি নিষ্ঠা ও ভক্তি নিয়ে মা লক্ষ্মীর মন্ত্র শ্রবণ করে তার জীবনে ধীরে ধীরে শুরু হয় ইতিবাচক পরিবর্তন। প্রথমে জেনে নেই এই মন্ত্রের সম্পূর্ণ অর্থ। ওম ব্রহ্মাণ্ডের প্রথম ধবনী, শ্রীং ঐশ্বর্য, সমৃদ্ধি ও অর্থ আকর্ষণের বীজ মন্ত্র। হ্রিং শক্তি, শুদ্ধতা ও আধ্যাত্মিক জাগরণের প্রতীক। কমলে কমলায়, হে কমলাসনে অধিষ্ঠাতা মা লক্ষ্মী, প্রসিদ্ধ প্রসিদ্ধ, কৃপা করো কৃপা করো, মহালক্ষ্মী নম। মহালক্ষ্মী দেবীর প্রতি প্রণাম। এই মন্ত্রের প্রতিটি শব্দে লুকিয়ে আছে অর্থপ্রাপ্তি ও সৌভাগ্যের গভীর কম্পন। এই মন্ত্র শ্রবণ করলে কি হয়? যখন আপনি নিয়মিত এই মন্ত্র শ্রবণ করেন, অর্থকষ্ট ধীরে ধীরে কমতে শুরু করে। আটকে থাকার টাকা ফেরত আসার সম্ভাবনা বাড়ে। নতুন আয়ের সুযোগ সৃষ্টি হয়। সংসারে অভাববোধ দূর হয়। মানসিক দুশ্চিন্তা ও হতাশা দূর হয়। কর্মক্ষেত্রে উন্নতির যোগ তৈরি হয়। অনেক সময় দেখা যায় হঠাৎ করেই জীবনে এমন সুযোগ আসে যার মাধ্যমে আর্থিক পরিস্থিতি বদলে যেতে শুরু করে। মা লক্ষ্মীর কৃপা কখনো হঠাৎ আসে না, তিনি আসেন নীরবে কিন্তু স্থায়ীভাবে। কিভাবে এই মন্ত্রটি শ্রবণ করবেন? এই মন্ত্রটি শ্রবণের জন্য কিছু নিয়ম মেনে চললে ফল বহু গুণে বৃদ্ধি পায়। প্রতিদিন সকাল বা সন্ধ্যায় শ্রবণ করুন। সম্ভব হলে পরিষ্কার স্থানে বসে শুনুন। মন শান্ত রেখে মা লক্ষ্মীর নাম স্মরণ করুন। অন্তত 10 মিনিট সম্পূর্ণ মনোযোগ সহকারে শুনুন। বৃহস্পতিবার বা শুক্রবার শুরু করলে বিশেষ ফল পাওয়া যায়। শ্রবণের সময় মনে মনে বলুন, হে মা, আমাকে সঠিক পথে সমৃদ্ধি দাও। মনে রাখবেন, এই মন্ত্রটি কোনো জাদু নয়, এটি বিশ্বাস, ভক্তি ও নিয়মিত সাধনার ফল। যারা ধৈর্য ধরে প্রতিদিন এই মন্ত্র শ্রবণ করেন তাদের জীবনে মা লক্ষ্মী অবশ্যই কৃপা করেন। অর্থ মানে শুধু টাকা নয়, অর্থ মানে শান্তি, নিরাপত্তা ও তৃপ্তি। চলুন এখন একবার মন থেকে প্রণাম জানাই। মা লক্ষ্মী যেন আপনাদের জীবনের অভাব দূর করে সমৃদ্ধি, শান্তি, সৌভাগ্য নিয়ে আসেন। ভিডিওটি ভালো লাগলে লাইক করুন, ভক্তদের সঙ্গে শেয়ার করুন এবং এমন আরও পবিত্র মন্ত্র পেতে চ্যানেলটি সাবস্ক্রাইব করুন। জয় মা লক্ষ্মী। ভক্তি ও নিষ্ঠা সহকারে শ্রবণ করি মা লক্ষ্মীর সেই অর্থপ্রাপ্তি মন্ত্র। ওম শ্রীং হ্রিং কমলে কমলায় প্রসিদ্ধ প্রসিদ্ধ শ্রীং হ্রিং শ্রীং মহালক্ষ্মী নমঃ। ওম শ্রীং হ্রিং কমলে কমলায় প্রসিদ্ধ প্রসিদ্ধ শ্রীং হ্রিং শ্রীং মহালক্ষ্মী নমঃ। ওম শ্রীং হ্রিং কমলে কমলায় প্রসিদ্ধ প্রসিদ্ধ শ্রীং হ্রিং শ্রীং মহালক্ষ্মী নমঃ। ওম শ্রীং হ্রিং কমলে কমলায় প্রসিদ্ধ প্রসিদ্ধ শ্রীং হ্রিং শ্রীং মহালক্ষ্মী নমঃ। ওম শ্রীং হ্রিং কমলে কমলায় প্রসিদ্ধ প্রসিদ্ধ শ্রীং হ্রিং শ্রীং মহালক্ষ্মী নমঃ। ওম শ্রীং হ্রিং কমলে কমলায় প্রসিদ্ধ প্রসিদ্ধ শ্রীং হ্রিং শ্রীং মহালক্ষ্মী নমঃ। ওম শ্রীং হ্রিং কমলে কমলায় প্রসিদ্ধ প্রসিদ্ধ শ্রীং হ্রিং শ্রীং মহালক্ষ্মী নমঃ। ওম শ্রীং হ্রিং কমলে কমলায় প্রসিদ্ধ প্রসিদ্ধ শ্রীং হ্রিং শ্রীং মহালক্ষ্মী নমঃ।
ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः।
ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः।
ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः।